बात कल जाऊँ आज सही और गलत की। मान लेवल जाऊँ कि अगर कोनो गलत काम करे वाला आदमी बाटे, जैसे लफड़ाबाजी करे वाला अथवा चोरी चकारी करे वाला, तो समझ लिया कि अगर कोनो चोरी चकारी करे वाला आदमी बा और अगर वो चोरी चकारी करता तो वो गलत बा कि सही बा। अब मान लिया एक साइड और से कि एगो आदमी बाटे जौन की रोज अपन जागीर में जाला, आवेला, अच्छा काम ही करेला, लेकिन अगर उ कोनो भी गलत करे वाला आदमी के देख रहल बाटे तो उ सही बा कि गलत बा। हमरा हिसाब से अगर कोनो चोर हटे, अगर उ चोरी कर रहल बा यानी कि उ अपन काम ही कर रहल बा, जेकरा बारे में ओकरा जानकारी बाटे, उ हिसाब से एक हिसाब से लाग रहल बाटे कि चल भाई ओकरा जति आवेला उ कर रहल बा। लेकिन जौन आदमी जेकरा सही काम करे आ रहल बाटे, जौन ई समाज सुधारे खतरा अपन योगदान दे सकत बाटे, लेकिन उ आंख मूंद के रहता जाए द यहींगा होते रहेला और उ कोनो भी किस्म के आवाज नहीं के उठावता, कोनो भी किस्म के ओकरा डिफेंड नहीं के कर रहल बा। तो हमरा हिसाब से जौन आदमी के जति काम उ नहीं के कर रहल बा, यानी कि जो अच्छा आदमी के काम अच्छा ही करेगा, अगर उ नहीं के कर रहल बा एकर मतलब उ खराब है। लेकिन चोर के काम तो चोरी करेगा, उ तो अपन काम सिंसियरली कर रहल बा, एकर मतलब उ अच्छा। अपने के का लाग रहल बा कौन अच्छा है कौन गलत हटे? एगो गलत करे वाला आदमी जो गलत कर रहल बा उ सही है कि एगो अच्छा करे वाला आदमी अगर अच्छा काम नहीं के कर रहल बाटे उ गलत है? अपने के विचार का बाटे बता सकते हैं।